आज भी अगर वह चर्च में देखें तो 45% लोग आराधना के बाद आयल हुई चर्च में। काहे कि लोग के नहीं मालूम कि आराधना करे के महत्व का है। वो लोग के लागेला कि चर्च में पहले गीत चली, ओकरा बाद प्रचार होखी। हमनी के प्रचार की बेरा चलल है। परमेश्वर कहाँ रहे नी? वचन कहेला स्वर्ग उनकर का है, सिंहासन है, उनकर ऑफिस है। आदमी अपना ऑफिस में ना रहेला, वो घरे आवेला। और लिखल हुआ पृथ्वी उनकर पैर के का है, चौकी है। जौन पैर के चौकी है उनमें उ रह के लिखन सकेले। जवन उनकर ऑफिस है उनमें उ रह के लिखन सकेले। जब रे उनकर आराधना करे लागे नी, उनकर हजूरी रे वापा उतरेला और तब परमेश्वर की आत्मा रे से बात करे। या तो और जमीन तैयार कर देला। किसान अगर बिया बोएला तो पहले वो जमीन के तैयार करेला। कहली जब रे आराधना करेनी तर जमीन तैयार होला। कहली रे आराधना करत रहेनी, अगर जमीन तैयार बा तब परमेश्वर वह से बात करे। कहली हम आराधना में देख ले बनी प्रभु हमसे बात कही। बाकी लोग की आराधना के मतलब नहीं मालूम। परमेश्वर स्तुतियों के बीच में विराजमान बन। जब रे आराधना करेनी तब परमेश्वर के उपस्थिति और जिंदगी पावेला। पूरे से बात करेला, फिर वह के छुड़ावेला, कंफ्यूजन खत्म होला। वो धीरे धीरे रुआ के समझावे लागेला। और कितना लोग बजे घर में आराधना करेला, बहुते कम है। जरा रसोई में खाना बनाओ तनी आराधना करते रुआ के सगरी बात आज से लिख के रखे बा। आराधना करे के आदत डाले के बा। काहे से कि छुटकारा नजदीक बा। शैतान चाहता कि छुटकारा ना हो, लेकिन छुटकारा होगी यीशु मसीह के नाम में।